नहीं चाही गहना गुड़िया नहीं सोना चानी राजा घरे आ जाना हाँ हाँ नहीं चाही गहना गुड़िया नहीं सोना चानी राजा घरे आ जाना हमार तर पे जवानी राजा घरे आ जाना हमार तर पता जवानी राजा घरे आ जाना। माफिल्स रिकॉर्डिंग स्टूडियो गौशाला चौक सीतामढ़ी। हमार तर पता जवानी राजा घरे आ जाना घरे आ जाना। करब कसैया तू रुपैया कमाई के चली गईल दिल्ली हमके असर धरई के। ए जी सुनी ना हाँ हाँ करब कसैया तू रुपैया कमाई के चली गईल दिल्ली हमके असर धरई के। कहता रे धनी तोहार बात तनी मानी छोरी शहरे आ जाना हमार तर पे जवानी राजा घरे आ जाना हमार तर पता जवानी राजा घरे आ जाना घरे आ जाना। हमार तर पता जवानी राजा घरे आ जाना। सत्यम सैया गईले हम के भुलाई के इंदल देवरवा गाड़ी देता हमारा माई के साफ नाती पागल बा। सत्यम सैया गईले हम के भुलाई के इंदल देवरवा रोजो गाड़ी देता माई के। सुन रत्नेश बात करन विशेष ले खबर आ जाना हमार तर पे जवानी राजा घरे आ जाना हमार तर पता जवानी राजा घरे आ जाना। माफिल्स रिकॉर्डिंग स्टूडियो गौशाला चौक।